हेलो हाय नमस्कार मुझे राणी पंडा मु आज आसी पहुंची जाइए जेजे घरे माने अरविंद षडंगी केते पुराना कलाकार तांको घरे पहुंची जाइए सो देखंतु मु पहुंची गली तांको घरे ला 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 वाओ ब्यूटीफुल है जेजे वाओ कौन करूचंती वाओ परोटा होची पड़ता आलू तरकारी होची एबे मु खाई ओके खाई खाइला बेले वीडियो करी सकाळ सकाळ मते फोन कला जे मु जाऊ आ तार घर अछि जेतोळे जेता कोन कजे तू आज फोन ओके खाई साले पुडी वीडियो कॉल करी हां खाइला बेले करी भगवान आपण मानकर प्रिय राणी पंडा ता जेजे घरे अछि पहुंची एडी खाद्य होची परोटा आलू तरकारी टमाटो पोड़ा आलू चक्का खाली लंका भरती जेतिकी जे लंका खाउतिलो बापा प्रभु ए रक्षा करो लेंबू लेंबू मारो लेंबू बढ़िया आज सकाळ सकाळू हातेटा होची आउ खाऊ खाऊ पिलाटा खाऊ मन ताकू एमती